नमस्कार, प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज यह लॉकडाउन के दौरान रउआ सबके बीच में हम प्रस्तुत बानी एगो नया चैनल लेके। नया चैनल के माध्यम से कुछ अपन रचना सुनावे खातिर, कुछ कविता सुनावे खातिर हम आशा करेब कि रउआ सबके अच्छा लागी। और अगर अच्छा लागे तो चैनल के सब्सक्राइब करेब, शेयर करब, हमरा वीडियो के लाइक करब। आज ई कोरोना रूपी जौन वैश्विक महामारी चल रहल बा, एह महामारी में सारा लोग सारा जगह परेशान बा। सभी जगह से लोग मजदूर जौन बाड़े हमार भाई हर जगह से पलायन कर रहल बाड़े, भाग रहल बाड़न। सब कोई त्रस्त बा, सब कोई बहुत दुख में बा, बहुत दुखी बा। यही दुख के बयान, यही सारा मजदूर लोग के दर्द हम आज कविता के माध्यम से रउआ सबके सुनाएब। अगर अच्छा लगी तो रउआ सब यह वीडियो के लाइक कर देब और चैनल के सब्सक्राइब कर देब। आई कविता के माध्यम से एगो हमरा मजदूर भाई के दर्द बयान बा कि कोरोना महामारी के भइल हल्ला, कंपनी में लागल ताला। कोरोना महामारी के भइल हल्ला, कंपनी में लागल ताला। तो मजदूर बेचारा कहता कि केने जाई कहवा कमाई मोर भैया, सोचो तानी घरे चल आई मोर भैया। उ कह रहल बा, एगो अपना भाई से गाँव फोन कैले बा और बतावता कि कोरोना महामारी के भइल हल्ला, कंपनी में लागल ताला। तो केने जाई कहवा कमाई मोर भैया, तो सोचो तानी घरे चल आई मोर भैया। अगला लाइन में उ कहता कि शहर सुनसान भइल, बजरिया वीरान भइल। शहर सुनसान भइल, बजरिया वीरान भइल। साचो का कोरोनावा मुआई मोर भैया। कह रहल बा कि साचो का ई कोरोनावा हमनी के मुआ दी, तो सोच तानी घरे चल आई मोर भैया। कि हम तो मजदूर बानी, देशवा के दूर बानी। हम तो मजदूर बानी, देशवा के दूर बानी। कैसे जिही जिंदगी चलाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। कहता कि कैसे जिही, कैसे अपन जिंदगी चलाई। तो अपना भाई से अपना फोन करके कहता कि सोच तानी घरे चल आई मोर भैया। कि फोनवा पर रोवे धनिया। ओकर मेहरारू फोन करके कहियो रोले बिया, उ सुनावता कि फोनवा पर रोवे धनिया, राशन देत नइखे बनिया। आ कहवा से रुपया पेठाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। कि छोट बाटे लइका बच्चा, ओकर लइका अभी छोट बा। छोट बाटे लइका बच्चा, बूढ़ माई बाबू चाचा। तो बंद इनकर दूधवा, दवाई मोर भैया। पैसा बिना दूध बंद बा, दवाई बंद बा, बहुत दुख में बा। रोजी रोजगार गइल, पेटवा पहाड़ भइल। रोजी रोजगार सब चल गइल बा और पेट जौन बा पहाड़ बन गइल बा। काहे से कि कुछ खाए के तो मिलत बा ना, काम धंधा बा ना। तो रोजी रोजगार गइल, पेटवा पहाड़ भइल। आ केकरा से दुखड़ा सुनाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। तो रुपया ना बावे पाई, रुपया ना बावे पाई। आ गोतिया ना बावे भाई। गोतिया भाई तो कोई बाहर में प्रदेश में बाना, आ रुपया पैसा बाना। तो रुपया ना बावे पाई, गोतिया ना बावे भाई। तो केकरा से कर्जा लेके खाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। तो मुफ्त में मिलत बा खाना, भीड़ लगावल बाटे माना। मुफ्त में खाना अगर मिलतो बा कहीं, लेकिन भीड़ लगावल माना बा। सोशल डिस्टेंसिंग के पालन करे के बा, कहीं भीड़ में जाहू के नइखे। तो मुफ्त में मिलत बा खाना, भीड़ लगावल बाटे माना। तो कैसे जाके हाथ फैलाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। तो डेगे डेगे बाटे घेरा, प्रशासन के बा खदेरा। डेगे डेगे बाटे घेरा, प्रशासन के बा खदेरा। तो कहाँ कहाँ पुलिस से पिटाई मोर भैया, सोच तानी घरे चल आई मोर भैया। कहाँ कहाँ पुलिस से पिटाई जाओ, सगरे तो प्रशासन खदेरते बा। रेलवा ना बस चले, जाए पड़ी पैदल भले। रेलवा ना बस चले, जाए पड़ी पैदल भले। तो कहिया ले भूखे छिछियाई मोर भैया, कहिया ले घूम घूम के छिछियात फिरी भूख से। तो सोच तानी घरे चल आई मोर भैया। तो गाँवे कहता कि गाँवे आ जाए तो का हुई। तो गाँवे बनिहारी करब, केहू के बेगारी करब। गाँवे बनिहारी करब, केहू के बेगारी करब। तो नूनो रोटी गौवा में भेटाई मोर भैया, सोच तानी घरे चल
आई मोर भैया। यही शब्द के साथे कविता के हम विराम देहब और फिर से हम रुआ सबसे आग्रह करब कि ई आज फर्स्ट वीडियो हमारा चैनल के कवि की वाणी रुआ सबके बीच में प्रस्तुत होता यह लॉकडाउन के दौरान। हम आशा करब कि रुआ सबके अच्छा लगी। आ रोज एगो वीडियो रोज एगो कविता भोजपुरी में हिंदी में रुआ सबके बीच रोज एगो प्रस्तुत होई। और हम चाहब कि रुआ सबके अच्छा लगी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब, लाइक करम और कमेंट में अगर जे भी जेकरा से सब कोई से निहोरा रही कि रुआ सबके अगर कुछ भी रचना चाही, कुछ भी अगर रुआ सब बताएम ओह तरह के रचना हम सुनाएब। और हम हमेशा रुआ सबके सेवा में उपस्थित रहब। सब कोई के धन्यवाद। जय हिंद, जय भारत।